श्रीगणेशाय नमः। अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः श्रीसीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप् सीताशक्तिः श्रीमदनुमानकीलकं श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे जपे विनियोगः। अथ ध्यानं ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुष्यं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्गारूढसीता मुखकमलविलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमुर्जटा मण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानं चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकाक्षरं पुंसा महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासितूलधनुर्बाणं पाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातु मामिं भूतमजं विभु रामरक्षां पटे प्राज्ञः पापग्नि सर्वकामदां शिरो मे राघवः पातु बालं दशरथात्मजः कौसल्ययो दृशो पातु विश्वामित्रप्रियश्वती ज्ञानं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वा विद्याविदित् पातु कण्ठं भरतवन्दिता स्कन्धो दिव्यायुधः पातु मुद्रो भग्नेशकार्मुखः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्मजित् मध्यं पातु खरद्वंशी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशकटिः पातु शक्तिने हनुमत्प्रभु ऊरू रघुतमः पातु रक्षः कुलविनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपुः एतां रामबलोपेतां रक्षामस्तु हृदि पठेत् शचिराय सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पातालभूतलव्योमचारिणं छद्मचारिणः मद्दृष्टमपि शक्तास्ते रक्षितं नामनाभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापे भुक्तिं मुक्तिं च विन्दति जगज्जयत्रैकमन्त्रेण राम राभिरक्षितम् यः कण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचौ स्मरेत् अव्याहतात्मा सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने रामरक्षामि मां तथा लिखित्वान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामकल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां राम श्रीमानसनप्रभुः तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्यरीकविशालाक्षो क्षीरकृष्णाजिनाम्बरो आशिनो दान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथश्रेतो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्मतां रक्षः कुलविहन्तारो त्रायतानो रघुत्तमो आतसज्जधनुषानिशस्पृशा वक्षया सुगणसङ्गसङ्गिनौ रक्षणामव राम लक्ष्मणां वक्रतपति सदैव गच्छतां सन्नद्धकवची खड्गी चापगारधरोलुवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः रामो दाशरथिः शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्ण कौसल्ययो रघुत्तमः वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभ श्रीमान् अप्रमेय पराक्रमः इत्येतान् जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधायुतं पुण्यं सङ्क्राप्नोति न संशयः रामं दुर्वाबलश्यामं पद्माक्षं पीतवाससं
कुलुलं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणारवं मृदुर्गिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पदये नमः। श्रीराम राम कर्कश राम राम श्रीरामचन्द्र श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम गर्ज राम राम श्रीराम राम कर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचन्द्र चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्र चरणौ शरणं प्रपद्ये मनोजवं मारुततुल्यवेगं माता रामो मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने लक्ष्मणो दक्षिणे दक्षिणो यस्य वामे तु जनकात्मजा कुरुतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखा वन्दे वाल्मीकिकोकिलम् अपदापघरदारं दातारं सर्वसम्पदा तर्जनं यवदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजनी सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाग्रसाचरचमु रामाय तस्मै नमः रामानास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्महं रामे चित्तलयः सदा भवतु मे भोराग्रमामुद्धर राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने इति श्रीबुद्धकौशिकऋषितं श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णं श्रीसीतारामचन्द्रार्पणमस्तु।